जय जोहार संगवारी हो। तो कैसे आप मन ह? उम्मीद करत हव कि आप मन बहुत अच्छा हो। अउ आज हरे साल के आखिरी दिन, मतलब कि 31 दिसंबर संगवारी हो। तो मैं हा आज व्लॉग चालू नहीं करे सुबह से, लेकिन मोला याद आइस अचानक से, अभी शाम हो गई है, तो शाम कन याद आइस, तो मैं सोचे हूँ कि मैं हा आज व्लॉग चालू कर ही लेता हूँ, काबर कि साल के आखिरी दिन ला मैं अइसने नहीं जावन देवा, मैं व्लॉग ही बनाहूँ, नहीं तो फिर मैं अगले आने वाले साल में व्लॉग नहीं बना पाहूँ ज़्यादा, ऐसे करके ना सोचे हूँ आज ही मैं व्लॉग बनाहूँ ऐसे करके। तो फिर ना अभी याद आइस हे, तो मैं बनावत हूँ संगवारी हो। और अभी ना मैं तैयार वैयार हो चुके हूँ, स्वेटर पहने हूँ, काबर की संगवारी हो आज हेबे ठंडी, थोड़ा बहुत ठंडी हेबे। कल परसों ना पानी गिरे रहिस ना, तेकर नाम से ठंड हेबे। परसों गिरे रहिस पानी, तेकर नाम से हे ठंड, नहीं तो बिल्कुल भी नहीं रहिस, गर्मी रहिस हेबे। और तो चलो व्लॉग में आगे बने रहो आप मन ह। और बात करबो संगवारी हो कि नया साल में आप मन का का करने वाला हो, ओकर बारे में थोड़ा बीच में बात करबो, तो बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, अभी मम्मी ह चाय रखे हेबे, लाइट चालू कर लेथव। तो देखो चाय बनत हेबे एती, और एती मोर पानी गरम होवत हेबे। एमे ना ठंडा हो जाथे, आप मन ल बताए रहो ना, बॉटल में ठंडा हो जाथे। तो ये बनत हे चाय गुड़ के, तान खाबो बिस्किट के साथ, बिस्कुट के साथ। अउ एती संगवारी हो, हाथ दे तेकन कपड़ा हे, जेला घरियाए ले लागी। अउ अभी घरियाबो चाय पिए के बाद। अउ थोड़ा से अउ बेटू के कपड़ा मन ह ओती सुखाए हेबे बियारा में। चलो आप मन ल बियारा लेगत हव। तो ये हाथ देखव संगवारी हो, कतना कन छेना थोपे हे मम्मी ह। हाथ दे, बड़े बड़े छेना, मोटा मोटा हाथ दे। हाथ पूरा बड़े बड़े मोटा मोटा छेना हे यहाँ दे। अउ कुकुर मन ही जगह खेलत रहिस, भाग गे ओमन ह। तो दो वाला बियारा में खेलत रहिथे संगवारी हो, वहाँ दे आगे आगे आई। तो रे, वहाँ, वहाँ, वहाँ सब आवत ए। खेली, रुका, बिस्कुट देहूँ तुम्हाला। ए, नहीं, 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 भाग, भाग। अब दे मा बदबदाई। नहीं, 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 नहीं। नहीं, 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 नहीं। एमन ला थोड़ा सा भी खाए ल दे देबे ना, तहन तुरंत एमन दोस्त बन जाथे। अभी खाए ल दी कि ना, एमन तुरंत सेकंड में आगे। ना बेटू हो, ना बेटू, नहीं, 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 मैं नहीं खिलाऊँ, मैं नहीं खिलाऊँ, मैं नहीं खिलाऊँ, मैं नहीं खिलाऊँ। तो संगवारी हो, एमन ना खेले बर बहुत माहिर हे आज। चलो भागो, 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 अरे, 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 अरे। बस, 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 बस। वाह दे। एक नंबर हे, यहाँ दे, खेलथे भाई। तू, तू। मम्मी चिल्लाही तुमन ला, छेना ला तुमन हे करत ह। वाह दे, भारी खेलत हे। एक नंबर हे संगवारी हो कुत्ता मन ह। मम्मी अब्बड़ चिल्लाथे, काबर कि घर में घुस जाथे ना, तेकर नाम से। हमला, मोला भैया ला अब्बड़ पसंद हे कुत्ता मन ह, लेकिन माँ ला उतना ज़्यादा पसंद नहीं हे, काबर कि एमन ना घर वर में घुसत रहिथे, तेकर नाम से पड़थे फिर लात लात। चलो, नोनी के कपड़ा मतलब निकाल लेता हूँ। तो, तो, नहीं आवत। वाह, वाह, आ गए। आवा रे, बिस्कुट देहूँ रे, आवा रे। तो चलो संगवारी हो, निकल गए अउ अंदर चलथन, चाय भी बन गए होही। तो ले रख देता हूँ यहाँ पे, तन घरियाबो पानी पिए बर, गंदा हो। अउ इति देखथन मम्मी अउ नोनी काय करत हे। ये दे मोर बेटी ह, मम्मी ह। देख ना कैसे करत हे, साइकिल चलावत हे। साइकिल छापे ना बेटू। हाँ, हाँ। चला आ। चलो संगवारी हो, मिठू ल दिखावत हव अपन मिट्ठी, मोर मिट्ठी रानी चोकोबार। मिट्ठी, आओ। ऊ, ऊ। मिट्ठी बोल तो, बोल ना मिट्ठी। ऊ। हैं? हाँ, स्वेटर ला पहली बार पहनाए हन संगवारी हो एला। हाँ, एक नंबर लगत हे। अउ फोटो खींच अब्बड़ अकन। अब्बड़ अकन खींचे। हाँ, ये कपड़ा ल पहली बार पहिना है स्वेटर ला। चलो। चलो तो पीथन चाय संगवारी हो, मिलथन थोड़ी देर बाद, ब्लॉग में बने रहा। पापा हे, देखो नोनी के। मोर बेटी, नो, मोर बेटी। पापा बेटी, पापा, पापा, एदे, पापा। एती पापा। तो भाई स्कूटी लुहूँ का, IQ लुहूँ बेटी, IQ। TVS IQ, IQ। मोर कर घूमबे, हाँ। तो माँ कर मत दे, हाँ। मैं तो खिलाहूँ बेटी, हैं? हाँ, चल सूत जा। नहीं खा मैं, हाँ? नहीं खा। गुलाब जामुन नहीं खाए? काबर? लेगे बर होही त दे। वइसने वाला नो है। ये थोकन हे, तेन हन लेगे बर बनी हो, दतकी कन हे। तो उहे कहे त गाजर के हलवा का खाए के एक डब्बा रहिस ना वो। हाँ, अब चम्मच में देवत हे त वो निकाल के खात ले, कटोरी चम्मच के ले। गाँव देहात के आदमी हो। हाँ। दाल नोल मा तो ओतना ल काय डालबे वो, इही बर खा ली एक दू ठन ला। हाँ। तो चल आबे त खा जाबे। दो, हमन ह भंडारा लगाए हन दूसरा मन बर। कारी वो तोर मया जीव लेवा हो गे न। 3 दिन बाद आए ना आज। मोर बेटी इतना, मोर बेटी, मोर बेटी इतना, हाँ। चल, मोर बेटी इतना, ते हम खड़ा हो। चल बेटी, रेंग के दिखा दे मतलब। ऐसे भी संभाल कर। ये दे, जीभ ले निकाल बेटी, ये दे, ये दे, ये दे। ये दे तो, ले तो। ऐसे। अच्छा। ले बेटी, निकाल दे। निकाल, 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 निकाल। मैं जात हूँ जी। चल, जात हूँ। त संगवारी हो, आप मन ल एक ठन चीज दिखाना चाहत हूँ। एला ना मैं मंगा हवं, मीशो से मंगा हवं। अउ ना एला मैं सोचे रहूँ कि थोड़ा सा बड़े होही, कम से कम इतना होही, ऐसे सोचे रहे हूँ। अउ ये ना थोड़ा सा महंगा पड़ गे। ये ना मोला 250 रुपये पड़ गे। अउ मैं वही सोच के मंगा रहा हूँ कि थोड़ा सा तो बड़े होही, ऐसे करके, काबर के ना बहुत अच्छा जरूरत के लगिस हे मोला ये आइटम हा। काबर संगवारी हो, बेड के अंदर में ना बहुत सारा सामान रखे बर लगथे, तो ना यही ठीक लगिस हे मोला। अउ ये आगे छोटे, जिन उम्मीद करे रहूँ बड़े आही कहिके, लेकिन आगे छोटे, तो भी चल ठीक है, रख लेथों, ऐसे करके रखे हूँ। लेकिन बहुत ज़्यादा काम आवत है संगवारी हो, अगर आप मन मंगाना चाहत हो ना तो मंगा सकत हो। ऐसे कहे के मतलब है, इतना ही छोटे है, आप मन देख सकत हो एदे, है ना। तो फिर एमा ना मैं रखथों डायपर वाला नोनी के, अउ ये वाले में संगवारी ओकर मोजा है, ओकर हाथ के मिटन्स हे, वो सब चीज ला रखथों। ओकर बाद एमा ओकर जेन पज्जी हेवय, लंगोट, ओला रखथों संगवारी हो एदे। तो ये अच्छा काम के हेवय, अउ एला ना बेड के अंदर रखथों, काबर कि ना ये मच्छरदानी लगाथन हमन ह, तो फिर अंदर में रखथों, तो फिर जल्दी से कुछ भी चीज ला निकाले में आसानी हो जाथे। तो चलो, डायपर भी सिरा गे त रख देथों। अभी ना मैं हा मॉमी पोको पैंट्स वाला, मॉमी पोको पैंट्स वाला ना डायपर है, तेला यूज करे हूँ। अउ ना ये पैम्पर्स के ये वाला ला, ये देखी, मैं यूज करत हूँ अभी रात रात में। आप मन कौन कौन से कंपनी के करे हो संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ, ठीक है। तो ना एमा पांच ठो आ जाथे डायपर ह, ऐसे ये मोड़ाएच रहिथे ऑलरेडी। तो यहाँ पे इसे, और यहाँ पे इसे, और एक ठो ह बीच में। तो ऐसे भरा के संगवारी हो तो एकदम अच्छा है भाई, कि मतलब बस, लेकिन छोटे है भाई, वही बस मैं थोड़ा से अपसेट हवं ये सब चीज से। और बाकी नोनी के दे मतलब अभी रख देता हूँ, ये हाथ के, पैर के, मतलब दे एकदम सुंदर लगथे मोला। अउ एकर पिंक वाला हा कहाँ पास हे ते? देकर तो गंवा ही गे वो, देकर गंवा गे मम्मी, देकर गंवा गे। मोला बड़ा रिस हे। काबर ना, ये लेके दू घाव पहिने हो ना, गंवा गे हाथ के हा। नहीं, नहीं, वो तो गंवाए तेन अलग बात हे। इहाँ, ये रायपुर में गंवाए हे हॉस्पिटल में, एकर ना कैप भी गंवा गे उहें। ये बहुत सारा चीज गंवा गे, एकरो जोड़ी नहीं दिखत हे। नहीं हे ना, दिखा तो। दे मोजा अलकरहा गंदा दिखत चिटिया हा। तो संगवारी हो, नया साल में हमन ह जाने वाला हन। आप मन ह जानत हो, पिछले साल हमन कहाँ गए हन, वहींच हमन जाबो संगवारी हो। अउ ना, मतलब, वैसने ही मंदिर में जाके ही नया साल के शुरुआत करना मोला बहुत अच्छा लागिस हे। पिछले साल गे रहेन त, तो मैं सोचे हव इस साल भी वहीं जाथन अइसे करके। अउ बाकी कौन से जगह में गे रहेन, एमन ला तो आप मन जानत हो, कमेंट में जरूर से बताओ, हमन ह कहाँ के मंदिर गे रहे हन। तो वहीं के इस साल भी जाबो संगवारी हो मंदिर, ठीक है। तो आप मन ला फिर से व्लॉग देखे ले मिलही। वो टाइम ना थोड़ा शर्मावत के नाम से मैं बोलत नहीं रहे, लेकिन ना ये टाइम कुछ अलग रही संगवारी हो। मतलब मैं है ना अब हर जगह थोड़ा बोलत हव, तो व्लॉग में देखे ले मिलही, वॉइस ओवर नहीं करव ज़्यादा, तो आप मन ला मस्त देखे ले मिलही। अउ एती मैं ह काम करत रहे हव। अउ संगवारी हो, एक अउ बात है कि आप मन नया साल में ना जरूर से ना कुछ ना कुछ संकल्प करू अउ ओला जिंदगी भर निभाऊ। अउ मतलब सही में एक संकल्प करे से ना बहुत कुछ हो जाथे। मतलब सही में कुछ भी ठानबे ना, तेन ह खुद के जिंदगी ल बदल देथे, है ना, वो एक अच्छा इंसान बनाथे। तो मैं चाहत हव कि आप मन ना कुछ ना कुछ जरूर से संकल्प करू अपन लिए। मैं तो खुद हर साल कुछ ना कुछ संकल्प करथव अउ ओमा अमल भी होथे, है ना, मतलब कि मोला ठीक भी लगथे वैसने संकल्प लेके कुछ काम करना। तो मैं ह ए साल भी कुछ संकल्प ले हूँ, जेन ला आप मन ला जरूर से बताहूँ। तो आप मन ला ना, जेन 1 तारीख वाला व्लॉग मिलही, वो ह तो 2 तारीख के मिलही आप मन ला, नहीं, 3 तारीख को मिलही। तो वो वाले व्लॉग ला जरूर से देखू आप मन ह, ओमा मैं जरूर से बताहूँ कि मैं का संकल्प ले हूँ। तो 3 जनवरी के जरूर से व्लॉग देखू संगवारी हो, पूरा पूरा व्लॉग देखू। बाकी मैं आज 2 जनवरी को एडिट करत हूँ वीडियो ला, तो ये तो आज ही जाही वीडियो ह। बाकी तो चलो संगवारी हो, वीडियो ला देखव अउ मजा लेवा। संगवारी हो, ये मीठी है ना, देख सकत हो, ये आ गए बे। अउ ना मीठी ला ना अब थोड़ा से कम प्यार मिलथे तो चिढ़थे जरूर। ये देखो मीठी। त संगवारी, ओला ना ज्यादा पावन नहीं मीठी ला, काबर कि बच्चा ला पायल रहिथन ना, त फिर ओला नहीं पावन, इसे में चाप वाप दिही इसे कहिके, तो वो ना पवाए बर आ गए हे बे। ये देख सकत हो, सोफा में चढ़ के पवावत रहिस मोर करा, तहन एला पाए हो ना, एदे, त ओला नहीं पाए हो, त वो ना गुस्सा करत रहिस, मोला चाबत रहिस, "चल भाग, चल भाग," ऐसे कहिके। अउ ओती भाग गए दे। मीठी, I love you मीठी, मीठी बेटी, एती देख, बहुत गुस्सा करत हे, अब्बड़ गुस्सा करथे वैसने कर करके। एकर शैतानी दिखावत हव आप मन ला। एकदम शैतानी करत हे, गुस्सा करत हे। अउ ये देखो, मोर बेटू रानी सो हे, नया स्वेटर पहने हे आज। स्माइल कर दे बेटा। तो संगवारी हो, आज न्यू ईयर है ना, तो देखो ये दे केक बिकत अभी हैप्पी न्यू ईयर वाला। दो ठो हो गए अभी, एक ठो के बस वीडियो बनाए हो ये दे, अभी अउ लेगही तहन अउ वीडियो बनाहूँ। चलो। तो संगवारी हो, अभी रात हो चुके हे बे, अभी बजत हे 8। मम्मी ह एती बर बनावत हे रोटी हमन मन बर, अउ अपन मन बर चावल बनात रहे। मोर भैया बर बनावत हस ना रोटी, ते चावल खाबे? लगाहूँ घी, घर वाला घी ना खा खा के सिरा गे, तेकर सेती ले वाला अब खाथन। ये दे, दे वाला ला अमूल के लाए रहे हो उधर ही, अब वचन के लाए हो। चलो तो घी लगा लेथंव रोटी में, फिर खाहूँ मैं। हाँ, ताल हो गया गरम? हो गया ना।